जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। लक्ष्मण झूला। तो संगवारी हो, ये हरे हटकेश्वर नाथ जी का मंदिर, मतलब यहीं से अंदर जाना है शिव भगवान जी के अगर दर्शन करना है ता, है ना। तो सामने साइड में है श्री पंचदश नाम जूना अखाड़ा के मंदिर है यहाँ पे। तो हमन हा दूर से ही प्रणाम कर ले हन भगवान जी के, काबर कि अभी मतलब मैं हा तो नहीं जा सकों वहाँ पे दर्शन करे के लिए, अउ ये अकेला छोड़ के नहीं जाऊँ बोलत हे, ओकर कारण अभी दर्शन नहीं कर पाथन। अउ नदी साइड चलो चलथन। तो अभी आगे हन हमन हा भुट्टा के दुकान में, काबर कि अभी बरसात के मौसम भी आथे, नदी किनारे में बैठ के ना भुट्टा खाबे ना तो एकदम जबरदस्त लगथे, औसम लगथे मोला तो। तो अभी यहीं पे भुट्टा लेवत हे, कैसे? 10 रुपया। 10 रुपया बात नहीं है, सब अलग अलग रेंज में है भुट्टा, है ना, ये मजाक उड़ावत कि 10 रुपया रे, 10 रुपया नहीं है। फिर ये बेचवा दी है यार। 10 रुपया वाला भुट्टा खावा रहा है रानी। नहीं संगवारी, मैं बतात ना, अलग अलग रेंज के, अभी 10 रुपया वाला खवाई तेला मैं कुछ नहीं कर सकों, है ना। ये भुट्टा ला भुंजात हे रे, ये दोनों ठन भुट्टा हरे एकरे। मोर नहीं, तोर भी है। हैं? तोरो है। हाँ, अरे ये खवाए बर लाहे त खाई काबर नहीं, अकेला अकेला खाऊं बोलथे बस। एला नहीं देने वाला। देवे कैसे मांगे? ललचहिन जैसे। देवेच करबे समझे, हो ना। तो चलो भुंजा लेथन भुट्टा ला, ओकर बाद फिर मिलथों, ओ साइड जाबो अभी नदी किनारे साइड में, ठीक है। ये भुट्टा भूंज के तैयार हो चुके, देखो ते गइया ल देल चाहथस का, फिर खा दिही वो दे दे। भुट्टा ला भूंज भुजा के आगे, अब खाबो नदी के किनारे में भुट्टा। कितना एक साल के बाद खात हों इसने। तो संगवारी हो, हमर पुराना याद ताजा हो गया। लव स्टोरी में से एक ठो पार्ट यही पास। लव स्टोरी मत बोल भैया, मतलब कि ये शादी बाद वाला हरे, है ना। शादी पहली नहीं ला रहे भुट्टा खवाए बर इसने मोला, फिर बेइज्जती करा देवे फिर। अभी हमन जस्ट लक्ष्मण झूला के साइड में हन। तो अभी सबसे पहले अब एक भुट्टा ना छांट डले हे, पता है, जे बड़े हे तेला पर रखे हे, जे देख ले, देख ले, बड़े का करे, देख, बड़े, एला देवा। एक बार आप मन ले ना ओती के भी मोला दिखात हों, थोड़ा अंधेला है, पर जितना भी दिख पाही उतना आप मन ला दिखात हों। भोलेनाथ ला दिखा। हाँ, भोलेनाथ भी दिखाऊँ, पर देख ले, भोलेनाथ ला दिखाओ बोला तो खुबड़ खुबड़ खाए शुरू हो गए हे। जबरदस्त मीठा है रे। हाँ। तो ये हरे लक्ष्मण झूला, पर ये है ना 6 बजे बंद हो जाथे, अउ हमन ला तो लेट हो गई 6 बजे में ना जी, हमन ला बहुत लेट हो गई। बजे थे 7। अभी 7:30 बजे थे, 7 तक नहीं बजे थे। लक्ष्मण झूला हरे, अउ पानी बहुत ज़्यादा हो गई, पर अभी पानी बहुत ज़्यादा कम भी हो गए है पहले के मुताबिक से। अउ ए तरफ हे, का बोलथे, नाव, मतलब कि अगर जे मन ला इच्छुक है ये वाले नाव में अगर चघे के ना, तो मस्त चढ़ सकते हो, घूम फिर सकते हो। नाव में चढ़ के बहुत मजा आथे बोलथे, पर मोला बहुत ज्यादा डर लगथे नाव में चढ़ना, ओकर कारण मैं नाव में चढ़, भैया ये भगवान एक घाव ये जीवन दे हे, मर मुरा जहूँ डूब डुबा के, तब फिर जावत रहूँ। तेकर से अच्छा इही में ले आनंद ले लेथों। अच्छा सोच है रे। कुछ लोग तो मनोरंजन भी करते हैं। मैं ही कल आनंद ले लेथों संगवारी हो, इही में ले बहुत अच्छा लगथे मोला देख के ही, है ना। और देखो सामने में महादेव के मूर्ति भी है, पर ए तरफ ना गार्डन है, ए साइड दिखत ना, ए तरफ गार्डन ही है, और ए तरफ शंकर भगवान जी के मूर्ति भी है। और देखो अभी नाव है, अभी एक ठो नाव है, ये से देखो दो ठो, दो ठो। नजारा। बहुत सुंदर नजारा, काफी अच्छा लगत है। पानी में तैरत है तो कितना सुंदर लगत, मस्त। तो संगवारी हो, मैं बोलते ही रही हूँ, मैं खाते ही रही हूँ, हम फेर ले बर चल दी, तेकर से अच्छा महूँ खा लेथे, कतकी ना एक खबड़रा इंसान हरे। रहा नहीं जावत हे बोलना, रहा नहीं जाते बोल। मोला रहा नहीं जाते नहीं, ए हाँ, देखना कौन रहा नहीं जाते हो तो आप मन ला पता अच्छा हवय। चल भाई, कचर कचर मत कर, बहुत कचर कचर, मैं बोल रहा हूँ, कचर कचर। बचपन से खबड़ी है यार। हाँ ना। तो संगवारी हो, ऐसी नदी के किनारे देखो, नदी है पास में और साथ में नाव भी चलत है और साथ में गरम गरम भुट्टा मिल जाता तो मजा ही दुगुना हो जाता खाए के। कैसे? ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, अब भुट्टा चबाओ और दांतला तोड़वाओ। तो संगवारी हो देखो, मैं बताऊं? अरे पूरा भीड़ लगे हुए है, सब कोई सही में बताऊं? हाँ। भगवान कभी तोर बर्थडे रोज के आते। सब कोई ना नदी के किनारे बैठ के मस्त नजारा लेवत हे। देखो ये पूरा, ये देखो, जैसे हमन बैठ के नजारा के आनंद उठावत है ना, वैसे सबको उठाते हैं। ऐसा है ही एकदम जबरदस्त लोकेशन। और ये समय हमर रायपुर वाले संगवारी हमन कभी भी आ जाथन, कभी भी हमन चले जाथन। बाकी दूर वाले मन ह तो सोचत हो कि आप मन भी आओ और मतलब आहो और जाओ, मतलब पर ना, आके बैठो बहुत ऐसा करके। संगवारी मन से मैं माफी तको मांगना चाहत हूँ कि अभी मोर बोले कि महादेव घाट आबे त बताबे करके, पर हमन एकदम अचानक से आन, हमर प्लानिंग नहीं रहिस हे महादेव घाट आबो करके, है ना। तो अभी जाने वाला हूँ मैं यहाँ कुछ शॉपिंग करे के लिए, कुछ शॉपिंग करना है मोला। आ रहे हैं महादेव घाट, महादेव घाट घूम के शॉपिंग में। तो अभी कुछ शॉपिंग करना है, और का शॉपिंग करना है वो तो आप मन ला वहीं जाके ही पता चलही, कुछ कुछ सामान लूँ तेकर से। ठीक है, तो चलो फिर आप मन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने। अब गाड़ी ला वो तरफ खड़े कर दे हूँ, ओती ले आवाज आवत है तो पता नहीं मोर आवाज आप मन के पास पहुँचत भी है कि नहीं पहुँचत है, ठीक है। तो ये हरे बूढ़ा तालाब, स्वामी विवेकानंद जलाशय के नाम से भी जानथे, पर यहाँ भी बहुत अच्छा लगथे जाए के बाद में। पर अभी अफसोस कि हमन ह नहीं जा पाथन, काबर कि रात बहुत ज़्यादा हो गए, लगभग 8:30 बज चुके हैं, ओकर कारण हमन यहाँ नहीं जा पाथन। और देखो मस्त खाए पिए के सामान लगे, लालच भी लागत है, पर टाइम हो गए, हमन नहीं खा पाथन उहू ला। तो फाइनली ये दुकान में हमन ला शॉपिंग करना है, वो दुकान में हमन पहुँच चुके हैं। और भगवान के बहुत बहुत शुक्रिया है कि दुकान अभी भी खुला है और भीड़ तको हवय। पर चलो चलथन अंदर में, है ना। लेवत हे पति देव ह बलून, छांटत हन फिलहाल तो। ये वाले कलर देखत हन कैसे, एक से डार्क वाले नहीं लेनी है, नेवी ब्लू टाइप में। अभी आ गए हन हमन ह गोल बाजार के अंदर मा, जिहाँ मिलथे होलसेल रेट में मिलथे सब चूड़ी चाकी मन ह। कुछ भी चीज है यहाँ पे होलसेल में, रिटेल यहाँ पे नहीं मिले, है ना। एक का बोलते हैं, 100 के 1.5 किलो होलसेल में रेट। तो मोर पति देव बोलत हे कि सेव फल 100 के 1.5 किलो होलसेल रेट में मिलत हे करके। और ये फल का? Dragon fruit. और ड्रैगन फ्रूट दिखा। कौन कौन सा कलर लेना है? ये और एक पिंक देख, पिंक लेबो। पिंक। है ना? पिंक भी दिखा दो भैया। ये दोनों, ये वाले फुग्गा मन डिसाइड करे हैं, नीला कलर और पिंक कलर। इसमें बहुत सारा कलर है, बहुत अच्छा। बड़ा है। कितना बड़ा साइज है? मीडियम है। कौन सा लगो? ये पूरा है ना सेम। और तीन व्हाइट, चार रेड दे दो। For girls. क्या जी? बैलून कौन सा कलर देना? तीन रेड। गोल्डन। ये नीला। नीला। हाँ। व्हाइट। हाँ, कितना है? कितना हरे? और ये वाला? ये 200 का है। इसमें बैलून भी रहेगा। हाँ। ये 100 रुपए का है। ये तो संगवारी हो, गोद भराई के जो सामान, मतलब बेबी शावर जो होने वाला है हमर घर में, तो ओकर कुछ कुछ सामान मन तो मिले डले हम अभी, और कुछ कुछ सामान बाकी है, बट का है ना, दुकान मन बंद हो गए है, बहुत रात हो गई है करके। मिलिस का जी? तो अभी दुकान मिलत नहीं है हमला तो फिलहाल, ऊपर से दुकान मन है सब बंद हो जावत है, तो और ज़्यादा टेंशन हो गए है, बेकार तो उतना दूर से यहाँ ना है। तो तब बोले कोशिश करेंगे बाहर जरा खोज लेथन एक बार जाके। संगवारी हो, फाइनली घर पहुंच चुके हैं। अभी रात के 10:15 होवत हे, 10:20 होवत हे। और अभी पहुंचा था मम्मी पापा से, अब्बड़ डांट खाहन, अब्बड़ चिल्लावत रिहिस मम्मी पापा हा। संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो हा बस अतने दूरिहा तक रहिस हे। वीडियो पसंद आ गई तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब करके ही जाओ। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।